नमस्कार, प्रणाम और आप सबके रक्षाबंधन के बहुत बहुत शुभकामना। ऐसे तो हम घरे आ गए बानी, लेकिन हमारा ऐसा बहुत फौजी भाई लोग घरे नहीं आई। तो हमारे गुरुजी ओम मिश्रा जी एगो गाना लिखले बने, जेकर भाई मतलब आज नहीं आ पावत। वो अपना बहन से का कहता कि बाटे बॉर्डर पोतनाती कैसे आई तोहरा खाती, बाटे बॉर्डर पोतनाती कैसे आई तोहरा खाती, कलाई सुन नया जू के दिन भावे बहिनी, असुराखी में ना आइब हम गावे बहिनी, असुराखी में ना आइब हम गावे बहिनी। अरे भाई बाटे फौजी बाटे ढेर जिम्मेवारी, सब जाई घरावा तो यहाँ के संहारी। हो भाई बाटे फौजी बाटे ढेर जिम्मेवारी, सब जाई घरावा तो यहाँ के संहारी। कि कुरियर भेज दी हो लक्ष्मण के नावे बहिनी, हो कुरियर भेज दी हो लक्ष्मण के नावे बहिनी, असुराखी में ना आइब हम गावे बहिनी, असुराखी में ना आइब हम गावे बहिनी। बाटे बॉर्डर पोतनाती कैसे आई तोहरा खाती, बाटे बॉर्डर पोतनाती कैसे आई तोहरा खाती, कलाई सुन नया जू के दिन भावे बहिनी, असुराखी में ना आइब हम गावे बहिनी, असुराखी में ना आइब हम गावे बहिनी, असुराखी में ना आइब हम गावे।